जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं आप मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली में पढ़ाए के प्रयास करत हूँ। तो संगवारी हो, हमन जो पढ़त हन कक्षा 7वीं के अध्याय 5, जेकर नाम है कोष्ठकों का प्रयोग, अंग्रेजी में बोलबो यूज ऑफ ब्रैकेट्स, वो पाठ के आज हमन ला उदाहरण क्रमांक 13 ला हल करना है। तो आओ देखथन कि उदाहरण क्रमांक 13 का बोलथे और ओला हमन समझ के, पढ़ के ओला हल करथन। ठीक है, तो ये कुछ व्यंजक लिखाए हवय, 5 धन 6 का 3, फिर भाग 9 धन 8 ऋण 2 गुणा 3 को हल कीजिए। ठीक है, मतलब देखत हव आप मन कि धन ऋण गुणा भाग सब्बो चीज हवय एमा, अउ हमन ला का करना है, एला हल करना है। ठीक है, तो आओ एला हमन हल करथन। तो ओकर बर आप मन हल लिखव। तो संगवारी हो, आप मन देखे होहू, कुछ वीडियो के पहली मैं एक ठो नियम के उल्लेख करे रहे हूँ, जेकर नाम मैं आप मन ला बता रहे हूँ, बॉडमास। ठीक है, बॉडमास नियम। ठीक है, ये वीडियो के जस्ट बाद ये नियम हवय, त ओकर ऊपर एक पर्टिकुलर अच्छा से वीडियो बनाहा मैं हा, ताकि आप मन देख लो ओला। तो ये एक नियम होथे, ये नियम से हमन का करथन, ऐसे प्रश्न ला हल करथन। ठीक है, काबर समस्या ये हो जाथे कि अतका कन चिन्ह है, कौन चिन्ह ला पहली हल करन। ठीक है, और मैं आप मन ला बता भी रहे हूँ कि जैसे जैसे चिन्ह ला हल करे के जो क्रम है, यदि वो परिवर्तित होई तो उत्तर भी का होथे, परिवर्तित हो जाथे। एकर सेती ये एक नियम है जेकर नाम है बॉडमास। ठीक है, एकर फुल फॉर्म मैं आप मन ला बता चुके हूँ। एकर मतलब होथे ब्रैकेट्स, ठीक है, अउ एकर मतलब होथे ऑफ, एकर मतलब होथे डिवीजन, एकर मतलब होथे मल्टीप्लिकेशन, एकर मतलब होथे एडिशन, अउ एकर मतलब होथे सब्ट्रैक्शन। कहे के अर्थ ये है कि पहली हमन ब्रैकेट मतलब कोष्ठक ला देखथन। यदि प्रश्न म कोष्ठक दे हवय तो पहला नंबर म हमन का करथन, कोष्ठक ला हल करथन। ठीक है, दूसरा नंबर म हमन देखथन ऑफ, ऑफ मतलब का। ठीक है, जैसे ये मा आप मन ला देखे बर मिल जही। ठीक है, तो ये ला का करथन हमन, दूसरा नंबर म हल करथन। तीसरा म हमन देखथन डिवीजन वाला ला, मतलब भाग ला। ठीक है, ये काम रहिथे 3 नंबर म, है ना। अउ ओकर बाद हमन देखथन मल्टीप्लिकेशन, मतलब गुणा वाला ला। ठीक है, तो ये ह रही चौथा म। अउ ओकर बाद देखथन एडिशन, मतलब जोड़ ला। ठीक है, तो ये हवय पांचवा म। अउ ये हरे सब्ट्रैक्शन, मतलब घटाना। ये क्रिया सबसे अंतिम म हमन करथन, तो ये हवय छठवां नंबर म। ठीक है, तो जैसे एकर नाम हवय वो तरीका से एकर स्टेप हवय। पहली B for, पहली ब्रैकेट खोजहू, ओकर बाद का ला खोजना है, ओकर बाद डिवीजन ला देखना है, भाग ला, ओकर बाद गुणा ला, ओकर बाद जोड़ ला, ओकर बाद घटाव ला। तो आओ संगवारी हो, ये क्रम से ये जो प्रश्न हवय, येला हमन हल करन। ठीक है, तो देखो, पहली बेहतर रही एक बार प्रश्न ला अउ मैं लिख दऊं। तो 5 धन 6 का 3 भागित 9 धन 8 ऋण 2 गुणा 3। ठीक है, ये लिखा गे। अब देखो, पहली ब्रैकेट देखो, B for bracket कोष्ठक, तो कोष्ठक नहीं है प्रश्न में। ठीक है, आगे बढ़थन, तो ये हवय ऑफ, ऑफ मतलब का। ठीक है, तो का हवय, तो का के मतलब का होथे, गुणा मान लेथन हमन। ठीक है, तो आओ एला हमन हल करथन, तो 5 धन 6 का मतलब लिख दो गुणा। ठीक है, अउ येला सीधा हमन ला हल करना है ना, पहली ये ह हल होही, का के अर्थ हमन गुणा से समझथन। ठीक, भागित 9, फिर धन 8 ऋण 2 गुणा 3। ठीक, आगे बढ़ाओ, तो ये 5, ये दोनों के का होवत है गुणा, काबर ये का वाला हरे। ठीक है, तो 6 तिया कतका हो गए हा, 18, ओकर बाद भागित 9 धन 8 ऋण 2 गुणा 3। ठीक है, तो ये मेर हमन का करेन, जो का रहिस हे वो वाला ला हल कर देन। ठीक है, अब तीसरा म का हवय, D, तो D for हवय डिवीजन, डिवीजन मतलब भाग। तो भाग के चिन्ह कोन मेर हवय, ये मेर हवय, तो एला आप मन हल करव। तो जब एमा हल करबो तो ये 5 धन 18 में जब 9 के भाग देबो तो आप मन ला पता हवय हमला 2 मिलही, ओकर बाद धन 8 ऋण 2 गुणा 3, ठीक है। ओकर बाद ये का है, एम फॉर मल्टीप्लिकेशन मतलब गुणा, तो गुणा के चिन्ह कति है, ए दे, ये वाला ला हल करो। हाँ, तो का मिलही हमन ला, ये हो गए 5 धन 2 धन 8 ऋण 2 तिया 6, ठीक है। अब का हवय, एडिशन, तो जोड़े वाला काम ला करना है, जोड़े वाला काम होही, ओकर बाद घटाए वाला ला करना है, ठीक है। तो पहली देखो, ये मेर 5 अउ 7 अउ 8 कतका हो गए, तीनों ल जोड़बो त 15, ठीक है, 15 ऋण 6। ओकर बाद ये भी एमा का करेन हमन, जोड़े वाला ल करेन, अब घटाए वाला ल करबो। तो जब 15 म 6 घटी तो हमन ला कतका मिलही, 9। तो 9 ह का हरे, एकर आंसर हरे, एकर उत्तर हरे, ठीक है। तो देखो, ये वाला लाइन म हमन का करे हन, का ला हल करे हन, ओकर बाद एमा भाग वाला हल करे हन, ओकर बाद एमा गुणा वाला हल करे हन, ओकर बाद एमा जोड़ वाला हल करे हन, ओकर बाद एमा घटाना वाला ला हल करेन, ठीक है। तो ये का हरे, ये तरीका हरे, ये ह का हरे, क्रम हरे हल करे के, ठीक है। पहली का, ओकर बाद भाग, ओकर बाद गुणा, ओकर बाद जोड़, ओकर बाद घटाना, ठीक है। तो एला एक अउ हमन ह दूसरा नाम से बोल देथन, जिसे बॉडमास ला अंग्रेजी में हमन ऐसे लिख देथन, बॉडमास, ठीक है। तो ये हमर याद करे के तरीका होथे, bracket of division, multiplication, addition and subtraction। वैसने एला हमन हिंदी में लिखथन कोका, कोका, ओकर बाद भागु, कोका भागु यो घ, ये हवय। को फॉर कोष्टक, का मतलब गुणा, भा मतलब भाग, और ये गुणा के अर्थ है गुणा, और यो मतलब योग यानी जोड़ना, और घ मतलब घटाना। तो संगवारी हो, ये एक तरीका होथे कि जब भी ऐसे प्रश्न पूछ दिए जाए कि ओमा बहुत सारे चिन्ह हो और आप मन ला समझ नहीं आवत है कि कौन चिन्ह ला पहली हल करना है, ठीक है, तो ओमा हमन बॉडमास नियम ला अप्लाई करथन और वो तरीका से ओकर आंसर ला ज्ञात करथन, ठीक है। ये नियम हा आप मन ला बड़े-बड़े जो कॉम्पिटिटिव एग्जाम होथे, जो सरकारी नौकरी बर, जॉब बर वैकेंसी निकलथे, वो ओकर जब आप मन परीक्षा दिलाहू, त ओमा के कुछ प्रश्न ऐसे आ जाथे, जेमा आप मन ला बॉडमास रूल उपयोग करे बर पड़थे। ठीक है, तो ये बहुत ही आईएमपी हरे। एकर बाद एकर ऊपर खास वीडियो बनाबो, ताकि आप मन अउ अच्छा से समझ में आवे आप मन ला, अउ जीवन भर झन भुलावो। तो ठीक है संगवारी हो, मिलथन अगले उदाहरण के साथ। तब राम राम, जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।